नमस्कार संगवारी हो, भाई हमन आज आए हन रोपा लगाए ला। त चला देखथन रोपा लगाए बर कतका बनिहार गे हें, का हे, अउ रोपा कइसे लगाथें, थरहा कइसे उखाड़थें धान के, वो सब ला आप मन ला दिखाबो, तो वीडियो में बने रहिहा। अउ भाई आप के तरफ रोपा लगई चलत हे नहीं त कमेंट बॉक्स में बताहू। तो चला देखथन, देर नहीं करन, आप मन ला दिखाथन वीडियो पूरा, तो स्किप मत करहा, पूरा वीडियो देखू, मजा आ जाही। तो चला देखथन। तो ए दे कतका झन बनिहार आए हें संगवारी हो, चारों मुड़ा बनिहारे बनिहार हे। पीछे की तरफ तो संगवारी हो देख सकत हव, एती बर बनिहार आ गे हे अउ ट्रैक्टर म फटकावत हे ट्रैक्टर वाले ह। अउ एती बर देख सकत हव, अतका झन बनिहार आए हे संगवारी हो, अउ थरहा भी उखड़ गे हवय। थरहा उखाड़े के बाद एती बर एदे हमन लगावत हन धान, हरहेज्जा धान लगावत हन, अउ लाइन म भी लगाथन रस्सी के माध्यम से। तो ओहू ल देखाबो, वीडियो में बने रहिहा भाई। ए तरफ ए देख सकत हव, धान लग गे हे, बचे हवय बेरहा। तो तुहार तरफ कौन से किस्म के, कैसे टाइप से धान लगाथा, तेला कमेंट में बताहू। रस्सी में लगाथा कि हरेज्जा लगाथा तेला। हमारे एती तो दोनों प्रकार के लगथे, हरहेज्जा अउ लाइन दोनों में। तो संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। अउ पानी जबरदस्त झड़ी टाइप से गिरत हे, तो महिला मन भींगिन मत कहिके पन्नी ओढ़े ओढ़े हे। देख सकत हव, महिला मन पूरा पन्नी लगाए हे, ओढ़े हे, काबर कि पानी में दिन भर कमाबे, ठंडा लग जथे। त ए तरफ थरहा फेंकाए हे अउ लगाना भी हे, एती बर तो लगत हे। त संगवारी हो, देख सकत हव, एती बर लाइन म पूरा लगाए गे हे, पूरा लाइनिंग से दिखत होही आप मन ला। लाइन के माध्यम से पूरा ए तरफ लाइन लगाए गे हवय, बढ़िया धान ला रोपा सही एक लाइन से। अउ जेन अभी लगात हन, वो हरहेज्जा म लगात हन, बिना रस्सी के। हवे जोन दिखत हे, वो रस्सी के माध्यम से लगाए हन। अउ एती बर भाई हो, खाना पीना के तैयारी, लंच के होवत हे, काबर कि 12-1 बज गे हवय। सुबह 8 बजे का आए आए 1 बजे, तो भूख भी लग जथे। तो खाना खाए के बाद धान लगा के अभी घर जाए के टाइम आ गे हे, 5-6 बज गे हे। तो धान लगाए के बाद अभी थोड़ा आराम करत हें बनिहार मन। एकर बाद संगवारी हो घर के तरफ जाबो, काबर कि घर से 1 किलोमीटर के दूरी म आए हन धान लगाए बर। तो अभी थोड़ा आराम करत हन, आराम करे के बाद निकलबो घर की तरफ। तो संगवारी हो देख सकत हव, एती बर घर के तरफ निकल गे हन, घर जात हन। अभी रस्ता म हन, रस्ता के नज़ारा हे, चारों तरफ हरियाली हरियाली हे। तो भाई ये रहिस रोपा के संबंधित वीडियो कि धान के रोपा कइसे लगाथें, तेला आप मन ला वीडियो में देखाए हन। ते वीडियो आप मन ला कइसे लगी, तेला कमेंट सेक्शन में बताहू। अउ आप मन के तरफ रोपा कइसे लगाथें, तेनो ल बताहू। हमारे तरफ तो लाइन से भी लगाथें रस्सी म, अउ कहे जाए तो हरहेज्जा, मतलब बिना रस्सी के भी लगाथें, दोनों प्रकार के। तो ये वीडियो कइसे लगी, तेला बताहू जरूर। अउ अगर नया हो चैनल में संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर लहू, लाइक कर लहू। त तब तक के लिए जय छत्तीसगढ़।